یا ویوړو د حل دی وړي بهینا دومره تیز سیند دی لکه دریا به دی پکې را روان دی دی बगैर कौन होगा कि ये दरिया की मौज है और ये आ रहा है इसमें दुबई ना इससे बड़ा बेवकूफ़ कोई नहीं है ये मेरे ख्याल में दना बल बेवकूफ़ बचते ना कसना सिशो दना बल बेवकूफ़ दुमरा तीस सिंह है ना दना बल बेवकूफ़ निशा दुमरा तीस सिंह दे रसा अपलो दुरंते दे आराम कर दे अब परतु की पड़सवाले दे रवान दे तो हल लेगा ना सिशो कैमरा रेडी करना रेडी ले रहा लाती ख़राब थी हाँ दे रवान दे दे परतु की पड़सवाले दे او د روان د شناز دی رکړه دی روان دی جوړ دی لخوا راغی دی ځین لا وشو دی کنه دی بسونه لامبو وای دی بسونه سټیم نه او نن خو سین دن برته دی سوای ما او د غر کو تبا دی غر ته गाड़ी ना उबार रवान दे पता ही नहीं लगे